चलता। आओ भाई बहन के प्यार रक्षाबंधन आवता 19 तारीख के रक्षाबंधन बा 5-6 रोज में तनी सावन खत्म हो जाए तब भादो चली ना चली रक्षाबंधन होई भाई अब बहन के प्यार रही तो वही पर भजन बा तनी ध्यान दिह कहे के बाद प्यार बनावे के पड़ी भाई बहन का ऐसा रिश्ता बा खून के रिश्ता बा एक के पेट के बारन जा तो कहे के बा कौना भाव में तनी मीठा मीठा दीदी तनी भाई से प्यार कर तो ताली बजाई है तो कहे के बाद कि साथ नदिया